केच, राम नामेरो पाळणो बणा नाकी। कोनी काई? ओरे माई ऊ जीवात्मा सवार दिनी। अन ओरो झोका हलाई। कोनी का? हा, ओरो झोका हलाई। जना संत केरेच, हाऊ भजन आठवो। हा, जना कुणसो गीत लेन ऊ नार वो झोकाम सवारी। जना ई जीवात्मा सुतो। कोनी, हाव। कोनी काई? असे प्रकारे साधू संतेर, संताचे कोडे म्हणे एका वेलांटीचे आडे, से आपणे कन रच, फक्त आपणेन आचे रस्तान काढे सारू थोडा आडागुडाम घाल दिने, आडागुडाम घाला। हिरे। कारण के राम बीजेरो पाळणो सुसुमना झोका कसेरो हलाई। ए झोका हलाई रे। झोका हलाई। वना जोर कसेरो लगाई। ए, ओम बीजेरी गादी बणाना। हा, चार सवारे लगाई पाळणेना। ए, कुणसो कारागीर बणाई सुसुमना। ए, झोका हलाई रे। झोका हलाई। हो, हो, असे प्रकारे ती साधू संतेर बोल छ। साधू संत आपणेन उपजान उपजान के लागेच, आपणेन वेळोवेळे पर जगावच, आठवण कर दिनेच महाराज ये वातेर। ई वात आपणेन जो मालम कोनी वेत्ती। कोनी काई? तो ई मालम करे सारूच ये संत लोक छ, संत लोक। आणि हा ये संत लोक आयेच, पण आपण केमाई लंपट वेरेचा? मायारे माई लंपट वेरेचा। हा। ए भजने बद्दल खातो खोले सरी काई चाहत नाही। हा, हमारा नंगारा वाद्यकरी विश्वनाथ महाराज जाधव, राहणार लिंगदरी, इंदुरे सामती। हा, 51 के दिने तोई चालच। हा, बढतोच चावच नी, घटतो चाय नी कच। हा, कारण ताय असे प्रकारे ते हनुमंतराया, सेवालाल महाराज, ए मारे विश्वनाथ भियान आजी नंगारा रे माई येस द। वदनच नंबर लिदो चु म, ढोलकीवाळ घणे पिसा खागे भेनोई मारकंती। बक्कळ झल्लेगे, कंगाल करन मेल दिने, मग वदन भलो लाभगो, आप तार नंबर देता। काई खेळ बाळो माया रो, माया रो। पतरंगी पिंजरा काया रो। काई खेळ बाळो माया रो, माया रो। पतरंगी, पतरंगी पिंजरा रो रे। ए काई खेळ बाळो माया रो, माया रो। पतरंगी, पतरंगी पिंजरा रो रे। हे रघु आत्माराम माईर बेटो। हा, ओरे रंगे रूपे ना छेनी र घाटो। हे भाव भगती रो चारो खावाचा। हो, असे प्रकारे ती पचरंगी पिंजरा। कोनी काई? पाच तत्वेरो देह भगवान निर्माण किदो। कोनी काई? माग माई जीवात्मा बसार दिनो, जीवात्मा बसार दिनो, आत्माराम नामेरो जीवात्मा। कोनी काई? ओरे रंगे रूपेन छेनी, घाटो छेनी, भाव भक्तीरो चारो खायन लागच। कोनी काई? बाकी काई लागेनी। कोनी का? काई खेळ बाळो माया रो, माया रो। बजरंगी झंझरा गाय रो। ए हालारो चलारो भिया र। हाई पिंजरा डोलारो। ए लेखो लेखो करत आवक। ए ना मुंडेती मंजुळा बोलारो। बेटो बेटो सूत्र चलारो चलारो। बजरंगी, बजरंगी, पिंजरा गाय रो। बजरंगी, बजरंगी, पिंजरा गाय रो। ए निरंकारी रागु, धनी निरगुनी। ए सतगुरु बिना एरी खुना लाभेनी भिया, खुना लाभेनी। हात पकडन पार ले जारो, ले जारो। बजरंगी, बजरंगी, पिंजरा गाय रो। बजरंगी, बजरंगी, पिंजरा गाय रो। हो, असे प्रकारे ती माया आमचा कोनी काई। खरं तर आपण थोडा घळम घळम, घळम घळम धासाचा। म्हणजे आपलं वचकू ओ निले लारेळे नाही। हा, म्हणजे मायाम पकडे पकडाय बिराचा, थोडसे छोडेन देकाचा, आजी सपडको झपाटेन पड जाऊचा, आजी छोडेन कराचा। हाई घटिका यंत्र चालूच छ, रेचवाळो छ। यादो, यादो भाया बवराती। ज्ञानून बोले तो ज्ञानू मस्त भजन बोलायचा। हाई ज्ञानू। यादो रे मारो भाया, भाया ओ ब्रह्मचारी। वजायो एक तारी ए वा। कोने या, या ना वेळा कतारी की लागी रे मारो। सेवालाल महाराज की जय। सामुळो प्यारे भाईयो। वा, वा। हे आपणे चालूच रे। बारकीशी नगरी माई। हाव। हे लिखदोरी तांडे माई भगवानेरो नामस्मरण चालरो छ भाऊ। वा, वा, वा। संत केरे। हा। करारे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका। वा, वा, वा। जेणे नाही जन्मविम्याची यातना, येशा साधना करा काही। हा। प्यारे भाईयो। वा, वा, वा। साधू संत साधना करन चले गे। चले गे रे बापू। आणि आपणेन केदने भाई ये मार्गेन जर चाले। हा। मनक्यारो खरोच मनुष्य जन्म, मनुष्य देव बन जावच। वा, वा, वा। आपण तो रोज नाम लेरेचा, पण देव का कोनी रे? आपण तो रोजच भजन बोलरेचा, पण देव कतरा किये गे? साधू संत केदने प्यारे भाईयो, नाम घेऊ नाम देऊ, असे स्थळ नाही कोठे। तुकोबारायच केदनो भा, देवेरो मनच गुण कळो कोनी। देव पायाशी गेलो के लागो, हाव स्वतः देव वेन बेसगो। पच भगवानेर रूपरेषाच कळे सारू हाई 7 दिनोर कीर्तन छ, सप्ताह छ। संत केदने प्यारे भाईयो, ज्ञानेश्वर महाराज एके ठिकाणी के लागो, नामा संकीर्तन साधन पै सोपे। खरं वात छनी। जेती साधू संत केदने प्यारे भाईयो, स्मरणे को मुख दिया, सुनने को दिया कान, तलने को निलताटो, डूबने को अभिमान। मनक्यारो देव बणाच, पण निलता लागच। वचका जर किदे तो काई देव बणे बेन। जेती प्यारे भाईयो, तुम्हारो भेनो यो मारो काका समरू। चालेल महाराज। चालो प्यारे भाइयो, म काई बोलेवाळो छु। संत कितने, लहानपणा देगा देवा, ऐरावत रत्न सोन, त्यासी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तुका म्हणे जाणा व्हावे लहान अवनी लहान। बारक्या वेताणी सकर खामा आणि चालू विषय सुरुवात करा। सुरुवात। करे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासे। सेवालाल महाराज की जय। महारुद्र हनुमान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। श्यालू रामचंद्र भगवान की जय। गुरुदेव परशुराम माऊली की जय। आज के आनंद की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। हरो भरो बाग लगाई मर्यामा, फूल कसेरो मोराई। ए हरो भरो बाग लगाई मर्यामा, ओ मा फूल कसेरो मोराई। हरो भरो बाग लगाई मर्यामा, फूल कसेरो लगाई। अरे भाई, ए हरो भरो बाग मोराई, मोराई। लगाई मर्यामा। ओ मा फूल कसेरो मोराई। सेवान लाई याडी देता भाया। वा वा। आहा। उमरी गडेरी मारी सामकी माया। बोल, बोल। सेवान लाई याडी लाई देता भाया। हा। उमरी गडेरी मारी सामकी माया। वा, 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 वा। ये गोरूमाई रामराया लाई, ये मर्यामा। ए हरो भरो बाग लगाई, ये मर्यामा। ओ मा फूल कसेरो लगाई। हरो भरो बाग लगाई, ये मर्यामा। ओ मा फूल कसेरो मोराई। या। हरो भरो बाग लगाई, ये मर्या। फूल कसेरो मोराई। ए हरो भरो बाग लगाई, ये मर्यामा। आ भाई, ओ मा फूल कसेरो मोराई। 84 लक्ष घडी जीव वेवणी। वा भाई वा। वरे माई मनक्या घडा नाकी प्राणी। ए। 84 लक्ष घडी जीव येवणी। वा वा। वरे माई मनक्या घडा नाकी प्राणी। वा भाई। ए मनक्यान उभो घडाई, ये मर्या। फूल कसेरो मोराई। ए हरो भरो बाग लगाई, ये मर्या। वा। ओ मा फूल कसेरो मोराई। ओ हो। 84 लक्ष जीव येवणी घडी याडी। 84 लक्ष। सेना आडो किदो भगवान। पण मनक्यान, मनक्यान हुबो बणा नाको का? पण मनक्या हाई अतरा हुबो रेताणी, मनक्या तिपट चालच, आडो चालच। पण संत केदने, पशु का तो होय पनाया, एक बार नर ने करनी किया तो मनक्यारो नारायण बण जावच। पण हाऊ करणी करणू लागच, करणी करणू लागे। योगीन लाई याडी जोगीन लाई। ए, वा भाई वा। संतेन लाई याडी ऋषी मुनी लाई। ए वा भाई। योगीन लाई याडी जोगीन लाई। वा वा। संतेन लाई याडी ऋषी मुनी लाई। वा वा। हातेती जग मंडाई, ये मर्या। ए हरो भरो बाग लगाई, ये मर्या। फूल कसे मोलाई। गुरुदेवेन मारे किदी निर्माण। बोलो ज्ञानेश्वर केरो समजान। गुरुदेवेन मारे किदी निर्माण। बोलो ज्ञानेश्वर केरो रे समजान। मारे लारेरी पीडा हटाइये मारा। ए, हारो भारो बाग लगाइये मारा। ओमा फूल कसेरो संत केरे प्यारे भाइयो, पहिले नमो शारदा, दूसरा गौरी गणेश। ये चार लोकून वर्णन करतानी आपणे विषय सुरुवात करेस महाराज। संत केतने भा, संत केरे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभम सर्व कार्येषु सर्वदा। भगवान से कार्यारो विधिनायक छ। ओन शब्द रूपेती वर्णन करतानी आपणे विषय सुरुवात करेर छ। संत केतने देवा तूची गणेशु, सकलात मर्ती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। शब्द रूपेती हाक मारतानी आपणे विषय आपण वळा। सेवा भाया, तू ये समाजेम ना तो, हाई कार्य काई करतो? पण याडी जगदंबा माता हाई कार्य बणायवाळ छ। असो सेवालाल महाराज सरीको फुल ना आव, तो आवडा आवडा कार्य न, आपणेन पोती न कळ, आपणेन गीता न कळ, आपणेन वेदेर वाते काई कळ प्यारे भाइयो। पण ये पर केरी तरी कृपा छ। काय सांगू संताचे उपकार, मज निरंतर जागविती। ए संतेर कृपाच करतानी हाई कार्य होबो, हाई कार्य। अरे सद्गुरु सेवा भाया, तार नामेर एक भजन गाऊचू आणि भजनेन सुरुवात करूचू। सेवा भाया रे, तारे नामेरो वाजा वाजो वाजो। हा। मारू हारी रे, तारे गुणेरो नाम गाजो गाजो। गिरधारी रे, तारे समाजे महाराज लाजो लाजो। सेवा भाया रे, तारे नामेरो वाजा। मारू हारी रे, तारे गुणेरो नाम। गिरधारी रे, तारे समाजे महाराज हे, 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 सेवा भाया रे, तारे नामेरो वाजा। मारू हारी रे, तारे गुणेरो नाम। गिरधारी रे, तारे समाजे महाराज लाज, लाज। कत भेटोची सेवालाल जगजेठी। तारे कने दिवस रे गाठी भेटी। तारे कन अमृत बुटी छनी रे सेवा भाया रे। मारू हारी रे, तारे गुणेरो नाम। गिरधारी रे, तारे समाजे महाराज। सेवा भाया रे, तारे नामेरो वाजा। मारो हारी रे, तारे गुणेरो नाम गाजो गाजो। गिरधारी रे, तारे समाजेम राज लाजो लाजो लाजो। लाजो। रूडी आये से भाया रे गोरूमा। तारे नामेरो गावा रे गुणगान। वाह भाई वाह। कते शिकरू कगो वाटे नानी रे सेवा भाया रे। तारे नामेरो वाजा, वाजा, वाजा। मारू हारी रे, तारे नामेरो नाम। हारी रे। जीवी केरेनी। सुजीवता वाटे नानी रे सेवा भाया। ए मारो हरी रे। गिरधारी रे। गिरधारी रे, तारे समाजेम राज लाजो लाजो। अतराच को। सेवा भाया केगो। तुटरी कोनी कडी वा, तुटरी कोनी। हा। बेन ठीक छ। सेवा भाया। हम खाली लारे दीच कडी केवाळे। सेवा भाया केदनो प्यारे भाईयो। शाळा शिको छोरी छोरिया, गोरमाटी केसुलानी मोरिया। एक दन सेवा भाया जलमेन आवळो छ। अन समाजे राज लावळो, राज लाए वाळो छ। भोळो बालक केरो समाधान। गुरुदेवेरो गाऊं रा गुणगान। वरे चरण झुकारो छू प्राणनी रे सेवा भाया। मारो हरी रे, तारे गुणेरो नाम। गिरधारी रे, तारे समाजे महाराज। भोळो बालक कर रे गुणगान। हात जोडन उभो रा सेवामा। अनग दरीरो छोरा गुणगाननी रे सेवा भा। मारो हरी रे। गिरधारी रे। ओ हो हो, कतरा सेवा भायान हाकारे तो कमीच प्यारे भाईयो। ए सेवा भाया, तू समाजेरो देव छी, हमेन कती काही कोनी कळतो तो। हमारे समाजे माई दशा र, दशा माईती दिशा वतारो काम तू कीदो छी। ए भगवान, हमेन काही कळ, पण शिवशंकर भगवान कैलाशे परती दिटो। काही समाज केलागो कष्टाळू छ, मयाळू छ। ए समाजेन पाणी पी देनी लोक, बाटी खाई देनी, पेरेन वस्त्र देनी, ए समाजे दशा छ। मन जन्म लेणू लागे, जन्म लेणू लागे। वीरभद्रान जो केलागो, पवित्र कुळेर शोधले, शोधलं, मन जन्म लेर छ, जन्म ले। करतानी एके शब्द माई हनुमंतान हाक मारा, विषयन वळा, विषयन वळेरो। शरण शरण हनुमंता तोन, या रामदूता रे। ए वा भाई वा। शरण शरण हनुमंता तोन। शरण शरण हनुमंता तोन, या। ए काई छ भगतीरी वाट। वा भाई वा। सेन वता दरे जग जेठ। वा भाई वा। से आये माता पिता तोन। शरण शरण हनुमंता तोन। काई छ भगतीरी वाट। वा, वा, वा। हमेन वता जग जेठ। आजे मोठे पिता तोन आये। शरण शरण हनुमंता तोन। तुकाराम केरो छ रे रुद्र। अंजनीरो छी कुमार। भोळो बालक केरो सुता तोन। शरण शरण हनुमंता तोन। हो, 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 प्यारे भाइयो। शरण शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता। काय भक्तीच्या त्या वाटा, मद दावाव्या सुभटा। सूर आणि धीर स्वामी काजिया सादर। काय भक्तीच्या त्या वाटा, मद दावाव्या सुभटा। तुका म्हणे रुद्र अंजनीच्या कुमरा। काय भक्तीच्या त्या वाटा, मद दावाव्या सुभटा। प्यारे भाइयो, देव निवासी तुकाराम महाराज, हाई लहान मनक्यान र, पण हनुमंता कन शरण गो। ए हनुमंता, हाई भक्तीच केलागो। ए भक्तीर मार्ग हमेन कळरो कोनी, हमेन मार्ग वता। तू बलाढ्यची, तारावडी भक्ती केरी छेनी। फक्त हमेन थोडसोको मार्ग वता। संत आये करतानी प्यारे भाइयो, आपण हाई सप्ताह कळरोच, भजन कळरोच, नाम गायरो कळरोच, दिशान जायरो कळरो, दिशान जायरो कळरोच। बस संतेर कृपा, संतेर कृपा। बस संत केरेच प्यारे भाइयो। पंच तत्वाचा विना गुरु बिना कोणास वाजेना। पाच तत्वेर वात छुटी ना, पाच तत्व चांग जायरो आपणेन। पण पंच तत्वेर विना गुरु बिना केनी वाजेवाळो छेनी। संत केन वजान चले गे, ना आपण केन चले गे, केन चले गे। पाच तत्वेरो तारो विना वाजत ना तनार। पाच तत्वेरो तारो विना वाजत, पाच तत्वेरो तारो विना वाजत ना तनार। हे, हे, पाच तत्वेरो तारो विना वाजत ना तनार। हे, पाच तत्वेरो तारो विना वाजत ना तनार। हे सुला भोपाळारी बाणी कोरा। वा भाई वा। पाटी लगाए ओ परा। वा, वा, वा। नामेरी ध्वनी चाल देना। वाजत ना तनार। पाच तत्वेरो तारो विना। वाजत ना तनार। हे चार खुटी छ रे चार मणी। वा, वा। ओम नामेरी उठाच ध्वनी। हा, हा, हा। केशवरेची नाम चालवेना। वाजत ना तनार। पाच तत्वेरो तारो विना। वाजत ना तनार। फक्त नामेती वाजच। केती? चार खुटी चार छ रे मणी। सोम नामेरी उठच ध्वनी। एके नामेती नाम चालच ना। वाजत न तन, वाजत न। मोकळ मार। पटकन आवाज आलोच महाराज। संतांच्या संगती आकळावा श्रीपती। हो, श्रीपती आकळ जावच। केती? यो पंथेती। हाय पंथ सोपा छेचा। जसे प्रकारेती वाल्मिक ऋषी रामायण लको। राम दिल मेरे अंगाडी। राम प्रभु रामायण लको, वाल्मिक ऋषी रामायण लको, वसे प्रकारेती भगवानेन कळू लागोच। हाऊ श्रीपती आकळावच, श्रीपती कुं आकळच? फक्त पंथ, पंथ सदरको म्हणजे संत उद्धरण जावच, उद्धरण। जावच। पाच तत्वेरो तारो विना। वाजत ना तनार। ए पाच तत्वेरो तारो विना। वाजत ना तनार। गोपाळारी बाणी चार कोरा। वा भाई वा। सूक्ष्म पाटी लगाए ओ परा। वा, वा, वा। नामेरी ध्वनी चाल जना। वाजत ना तनार। पाच तत्वेरो तारो विना। वाजत ना तनार। हो, हो। हाव काय आचो भलो वाजेनी प्यारे भाईयो। एवढी संत ज्ञानेश्वर महाराज केरोच, मंथुनी नवनीता वाया व्यर्थ गता। पच प्यारे भाईयो, जते ताणी आपण मंथन करेवाळ छेनी, वते ताणी घी निकळेवाळो छेनी। एकला जर घी वेगो, हाव डबल काई, ओर नुणी बी येनी, जामणी बी येनी। पण जेती प्यारे भाईयो, संत केरे तरो, नामे तरती, नामे उद्धरती, नामे भूत भविष्य फळती। ये नामेती मनक्यारो उद्धार वे जावच, उद्धार वे जावच। नाम कीर्तन सोपा साधन भजन दोन। गणना कस जन। नाम कीर्तन सोपा साधन भजन दोन। गणना कस। हे, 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 नाम कीर्तन सोपा साधन भजन दोन। गणना कस जन। नाम कीर्तन सोपा साधन भजन दोन। गणना कस। वालिया कोळी भजोनी रे नाम, भजोनी रे नाम। वा वा। साधन सोपा साधन भजन। पळाना कसा। ध्रुव बाळेना नामेर लागी गोडी, नामेर लागी गोडी। वरे सारू भगवान आयो रुडी रुडी, आयो रुडी रुडी। वा भाई वा। बोलो बालक केरो दसे ना ज्ञाना। नाम कीर्तन सोपा साधन। पळाना कसा। नामेरच महिमा गायरे प्यारे भाईयो। नामे बिना मनक्यारो उद्धार छेनी। सजन तो ना, हनुच नी। सजन तो ना। नाम कीर्तन सोपा साधन तोन बणाना का सजन। मनक्यान सजन बणावच प्यारे भाईयो। हाई भजन छ। एर नाम तीन अक्षर नाम छ, भ, ज आणि न। भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जागो आणि जगाव, न म्हणजे नम्रता। नम्र झाला भूता, तेणे कोंडले अनंता। अनंता कत कोंडच? ब्रह्मांडी माई। चालू विषय बद्दल हमारो काका हरिभक्त परायण यशवंत महाराज लिंगदरी इंदूर सामती आपणे मंडळीना 51 रुपया पारितोषिक भगवान अनंत हाती दित। सेवालाल महाराजेरा आशीर्वाद, याडी जगदंबारा आशीर्वाद। सेन सेनच, देवाळेने बी न देवाळेने बी। से हरिभरी नगरीन। तो प्यारे भाईयो, नाम कीर्तन सोपा साधन छ। फक्त नामेरो चिंतन करो, नामेरो चिंतन करे। नाम रस अमिठो या अमृत रे। हे नाम रस अमिठो या अमृत रे। नाम रस अमिठो या अमृत रे। नाम रस पिदी मीराबाई। भगवान आयो घाई घाई रे। नाम रस मिठो। हे नाम रस मिठो। नामे बिना तरे नी कोई। साधु संत देरे जगवाई रे। नामे बिना। हे नाम रस मिठो या अमृत। तुकाराम भजो राम नाम। ओरी गादा तरायो पाणी मा नाम। हे नाम रस मिठो। हो, हो, हो। से आतच प्यारे भाईयो। याच देही, याच डोळा, भोगा मुक्तीचा सोहळा। ए नामेती चारी मुक्ती प्राप्त वे जावच प्यारे भाईयो। फक्त हो आपणेन तरीका लागिये। केमाई लागच? ए संतेर मेळे माई, ए भागवते माई, ए कीर्तने माई। फक्त लोयर लेर कोशिश करणो मनक्या। ज्ञानेश्वर महाराज एके ठिकाणी बघा, हळूहळू ढाळे ढाळे, केतुकीने एके वेळे, मार्गासेनी बळे निश्चित ठाकी। ओ मार्गेर जर आपण बळेन रे, मनक्यारो देव जरूर वच। हाय लखन लेलो, पण करणू लागच, करणू लागच। केल्याने होते, आधी केले पाहिजेत। फक्त आपण सत्यवेळी महाराज केरोच, माणूस बना तो मुश्किल होय, साधू व्हा काशे होय, साधू व्हा तो साहेब व्हा। पण करणी करणू लागच, करणी बिना मनक्या बणेवाळो छेनी, बणेवाळो छेनी। करण भजन केरच। नरदेह हांडोला माई भरोच, वरी चलणी कुण घालारोच। नरदेह हांडोला माई भरोच, वरी चलणी कुण घालारोच। माई भरोच, वरी चलणी कुण घालारोच। नरदेह हांडोला माई भरोच, वरी चलणी कुण घालारोच। नरदेह हांडोला माई भरोच, वरी चलणी कुण। नरदेह हांडोला माई भरोच, वरी चलणी। नरदेह हांडोला माई भरोच, वरी झरणी कुण हालारोच। चालू विषय बदल। चालू विषय बदल भागुराव राठोड। कडीच कोनी मालम वेती नी आपण। मारे मामा समती। 51 रुपये पारितोषिक भगवान अनंत हाती। चल। ठीक। चालू विषय सुरुवात प्यारे भाईयो। पछ हाई नरदेह हांडोला छ। एमाई मंथन करू लागच। नरदेह हांडोला मधाई भरोच वरी जलनी। नरदेह हांडोला मधाई भरोच वरी। ओम केळू सोम शिव शक्ती, ओम केळू सोम शिव शक्ती। वारे कानेती जगेरी निरमिती, वारे कानेती जगेरी निरमिती। आत्मा छ का परमात्मा भरोच ओरी जलनी। नरदेह हांडोला मधाई भरोच ओरी जलनी। याकार उकार मकार, याकार उकार मकार। अर्ध मातृका मूळ माया थोर, अर्ध मातृका मूळ माया थोर। आता वीरे माई भगवान भरोच ओरी जलनी। नरदेह हांडोला मधाई भरोच ओरी जलनी। प्यारे भाइयो, पाच तत्व महाराज। कुणस कुणस? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश। ए पंचतत्वेरो छे। पंचतत्वेरो वीणा छ। ऊ वीणा संत बिना वाजेवाळो छेनी। तमा हमाती काई वाजेवाळो छेनी। फक्त वन संतेर कृपा लागच। पछ भा संत केतने पंचतत्वेरो वीणा गुरु बिना वाजेवाळो छेनी। आकार, उकार, मकार, अर्धमातृका आणि शून्यकार। ए पाच तत्वे कंती छ? ए पाच तत्वे कंती ए जगेर निर्मिती मिली, जगेर निर्मिती। परा पचंती मध्यमा वैखरी, परा पचंती मध्यमा वैखरी। पाचवी वाचा चालच केरी केरी, पाचवी वाचा चालच केरी केरी। पाचवी वाचामा भगवान बेटोच ओरे जलनी। नरदेह हांडोला मधाई भरोच ओरे जलनी। डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा, डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा। भोळो बालक कररो कनवळा, भोळो बालक कररो कनवळा। गुरुदेवेन शरण जारोच वरी जलनी। नरदेह हांडोला मधाई भरोच वरी। नरदेह हांडोला मधाई भरोच वरी जलनी कुण हारोच? ओ भगवानेन मालम प्यारे भाइयो। लिखने वाला लिख चुके, कलम उसके हाथ में है। ए भगवान, हम एक पतंग छा, तार हातेमाई धागा छ। हमेन जसे प्रकारे ती छोडीस वाळे पर, वसे प्रकारे ती हम उडाचा। तू जर कट कर नाको, वदन कट वेगे। सूत्रधारी तूची, सप्त धातूचा मंदिर केला, रंग परोपरी दिला, कारागिरी निराकारी, कळसूत्राची दोरी दोरी। ओर हातेमाई कळसूत्र छ, आपण जसो नाच नचाये, वसे प्रकारे ती आपण नाचा, आपण नाचे। आजोनी दयाळू भजनेमा, यादो रे भायो भायो बरमो, हे भायो, एक आचारी, हे। बाबराव सोडेन वेळा कतरीकी लागी रे भायो। हे बाजायो एक आचारी, हे। की, आनंद की।